सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। कइसे भाई बिसाहू, नवा साल मनाए बर कहाँ जाबो अपन? नवा साल में अपन जाएंगे भाड़ में। कइसे भाई, तोला भाड़ में जाके बहुत शौक लागे हे का? अरे मितान, ते ओकर बात ला छोड़ ना, मोर बात ला सुन। मोर करा अइसे पिलान हे ना कि सब पारा मोहल्ला के आदमी मन ह देखत रहि जही। अरे, अइसे का प्लान हे बे? देख, हमन चुप्पे चाप सबके घर जाबो अउ तहन उंकर घड़ी मन के सेल ला निकाल के ले आबो। त ओकर से का होही बे? त ओकर से ये होही कि ओमन ला पताच नी चलही कतका टेम होवत हे, दिन होवत हे कि रात होवत हे। वाह रे जकहा नहीं तो, तोर हिसाब से तो घड़ी के सेल ला निकाल दिही त ओमन ला दिखनाच बंद हो जही, घड़ी बंद हो जही त पृथ्वी के घूमनाच बंद हो जही, सूर्य दूसरा दिन निकलबे नी करही। अरे हव यार, ये बात ला त मैं सोचबे नी करेंव। Sorry, sorry, sorry. त तुमन बतावा, तुंहर मन के खाली दिमाग में कुछु आइडिया आवत हे ते। पहिली त ते मोर बात ला सुन, मोर दिमाग ह खाली नहीं हे, समझ गेस? तोर ले जादा दिमाग हे, एकर पता नहीं, फेर मोर करा तोर ले जादा दिमाग हे। दिमाग हे त कुछु प्लान बतावा ना गा, मोरे भरोसे काबर बइठे रथो? तोर भरोसे कोई नहीं बइठे बे इहाँ, खुदे बकर बकर करत हस। तोला परघाए बर नी गे रहेन, खाली फोकट दिमाग ला चाटत हस। अबे वो सब बात ला छोड़, एक काम करथन, पिकनिक चलथन अउ पिकनिक के सामान ला आपस में जुगाड़ लेथन। हाँ, ये बढ़िया आइडिया हे। एक काम करथों, हमर घर किराना के दुकान हे, मैं ह चाउर दाल धर के ले आहूँ। अउ हमर घर कुकरी फार्म हे, त मैं कुकरी धर के ले आहूँ। अउ हमर घर कोल्ड ड्रिंक के दुकान हे, त मैं एक काम करथों, कोल्ड ड्रिंक के बाटल में पानी भर के ले आहूँ। आय, ए का कंजूसी हे बे, पानी धर के लाबे? एक काम कर ना, पानी ल घलोक धर के मत लाबे। वइसे भी तोर एहसान के तले में दबे जात हों। काली घलोक मोर टिफिन ला खा के बहुत बड़े एहसान कर देस ते मोर ऊपर। एक ठक अउ एहसान कर दे, खाना मैं बनाहूँ, ते बस खाए बर आ जबे। कबे त तोर मुंह में चाब चुबा के घलोक डार दूहूँ, ते बस गुटक लेबे। भइगे, भइगे, अतिक तकलीफ उठाए के कोई जरूरत नहीं हे, मैं अपन हाथ से खा लूहूँ। अबे वो सब तो ठीक हे, फेर पिकनिक कहाँ जाबो? भाई चलो गंगरेल बांध चलथन। अरे हाँ यार, ए मस्त आइडिया हरे, गंगरेल बांध चलथन। फेर का में जाबो यार? अबे तोला ले बर पुष्पक विमान आही ना रे, लंका ले। कइसे बात करथस बे आरुग मूरख असन? मोटरसाइकिल में जाबो, अउ का में जाबो? अउ कोई दूसरा ऑप्शन है ही नहीं। अच्छा ले ठीक हे ता, काली बिहाने ले सब रेडी रहू। हाँ हाँ ठीक हे, ठीक हे पक्का। ले ता भाई काली सुबह जुआर मिलबो इही जगह। हाँ हाँ ठीक हे, ठीक हे। चलो भाई चलो, पिकनिक जाबो का? चलो जल्दी जाबो, देरी झन करो, जल्दी जाबो तभे तो मजा पाबो। अरे यार, थोड़किन दिक्कत हो गे हे यार। अरे का दिक्कत हो गे भाई? अरे यार, मोर बाबू ह मना कर दिस यार पिकनिक जाए ले, अब मैं नहीं जा सकों भाई। हत तोरे बइहा नहीं तो, पूरा पिलान ला चौपट कर देस। मत जा ते हा, घरे में रहे रा। चल भाई, हमन दूनों झन जाबो। अरे यार, मोरो एक ठक समस्या आ गे हे, महूँ नी जा पाहूँ। हट बे, तुहा मन के इसनेच नखरा हरे, कभू घलक प्लान बनाथो, हर बार ठक फुसारी कर देथो। काली तो वहाँ बड़े बड़े पादत रहे हो, ना गंगरेल बांध जाबो, पिकनिक मनाबो। आज में टाई टाई फुस हो गे तुहर प्लान के, बहुत मना डरे हो न्यू ईयर। जाथन साले ला घर हमू हा, कोट कोट ले दार भात खाना हे अउ तान के सुतना हे कंबल ओढ़ के।